हेलो नमस्कार, आप देखत तानी पावर भोजपुरिया चैनल। तो सबसे पहले बता दी कि पावर स्टार पवन सिंह के टीजर आ चुकल बा, जौना टीजर के नाम एगो सॉन्ग आवता बहुत ही जबरदस्त, जौना के टीजर अभी वेब म्यूजिक पे लॉन्च कर दिहल गइल बा। जौना एल्बम का नाम है हथियार। हथियार यानी कि एकर जौन फुल सॉन्ग बा आप सभी के सुबह सुबह 6 बजे सुने के मिल जाई, 6:15 में सुबह सुबह। और ये 29 नवंबर के लिए रिलीज हुई यानी कि कल। और ये सॉन्ग के पहली बार रुतबा वाला पावर स्टार पवन सिंह जी सॉन्ग लेकर आप सभी के बीच आवत रहन। तो सॉन्ग के सबसे पहले 1 घंटा के अंदर यानी कि 1 या 2 घंटा के अंदर एकरा के ट्रेंडिंग में ला देगा बा। और 4 घंटा के अंदर एकरा 1 मिलियन प्लस व्यू एकरा के कर देगा बा। आप सभी एकरा के पूरा भरपूर प्यार दुलार दिलो, क्योंकि काहे से कि पावर स्टार पवन सिंह ढेर दिन के बाद ऐसन दम भर और हमदर्द वाला यानी कि ना कहल जाला कि हाँ रुतबा वाला सॉन्ग जौन उनकरा में शूट करेला, पूरा एकदम धांसू सॉन्ग बाटे जौन की पावर स्टार पवन सिंह जी बाड़न। और सबसे पहले बता दी कि ई जौन कंपनी से रिलीज होता वेब कंपनी, जौन के भोजपुरी के सबसे बड़का कंपनी से गाना के रिलीज होता है। और ट्रेंडिंग में तो आ जाई, 1-2 घंटा के अंदर ट्रेंडिंग में ला देगा और गाना का ब्लॉक बूस्टर बनाए बा। तो आप सभी की न्यूज कैसा लगला और ट्रेंडिंग टीजर के थोड़ा सा क्लिप रहुआ सभी के कैसा लगला कमेंट कर बताई। और मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।